जोहार। जोहार। इंग सुजाता टेटे, सहायक प्राध्यापिका, स्नातकोत्तर खड़िया विभाग, रांची विश्वविद्यालय, रांची। मुसानिया मझीते वन्ना टेटे किया डेलसी कियार उकियार हिंदी साहित्य और खड़िया साहित्य साहित्यकार रो क्यारा प्यारा केरकेटा फाउंडेशन ना सचिव हेके कियार। मैडम, अंबर उवा झारखंड अबु झारखंड अखड़ाते बारू रेमा। मैडम, अंबर खड़िया लांग डाते इगे योते बार? योए पर अनिया एसांग खड़िया के है नी रो अनिया लांग अनिया डाजो खड़िया गाए के ला अनिंग उ रईजते आखो आखो ते आवतानिंग आखो ते अनिया गढ़ो आई रो रईज बाहर जो अनिया, जैसे छत्तीसगढ़ हुई गुटकी, असम हुई गुटकी, अंडमान, उती पश्चिम बंगाल, उड़ीसा उखो किते अनिंग आवतानिंग अनिंग एसांग ने मतलब ठाड़ो याते अनिंग इनी ला उखो किते सब खोते अनिंग लेबुकी अनिंग भारत रईजते कायम ताकी अनिया लांग है नी अनिया लांग ओडो बाहर जो मतलब भारत रेजा बाहर जो अनिंग कायम तानिंग अनिया एसांग लेबुकी आवता मैं रो होकी जो कायम तामै ला उघेगा यो ना चाहिए नो अनिंग लांग तमा बहुत इकुट जुग है, मतलब सोब्रो छब योता ओंडो डोमता रो लेबुकी उजे योते की नो खड़िया एसांग जो आई रो खड़िया लांग जो आई, खड़िया लांग डा जो आई है नी, खड़िया किया अपन लांगे कोर जो आई। हाँ, ला उजे की योना धावे ला तानो अनिया खड़िया एसांग जेके कोनोन गाम ते किने कोनोन गुठोंगाई ओडो किया मैंने उम्बोड़ी महा जनसंख्या हिसाब गाम ते की ला, लेकिन जितना महा गई, जितना जनसंख्या आई हो हिसाब अनिंग लांग बहुत मजबूत स्थिति ते आई है नी। लेबू की गाम ते की नो भाई तमा यूएनओ घोषित कराई सी है नी 2022 ते डॉट कोन 2032 बोते ला वो समय ते अनिंग ते इंग ते लाता नो अनिंग लांग डाते ओडो पाड़ोमगर बायना चाहिए है नी। तो तमाको ढेर कायम की हुई ते कुड़ू की जो पढ़े ते की अपन अपन लांग बुंग अनिया खड़िया कुड़ू की जो सब खोते पढ़े ते की, लेकिन मिटना मतलब साहित्य लिखाना गामते की होजे जुघे मोहिना पालते ला होती जो अनिंग ते कुट पाड़ोम लगाए ना होइना ला वो हिसाब इंग ते लाता इंग जगह योती अनिया एसांग लांग ते अनिया साहित्य ते नो ओडो किया ते को मजबूत स्थिति ते निंग। ला अनिंग ते उ साहित्य लिखाना ठोंग एसांग कोते मुगाम डोना ठोंग अनिंग ते इकी कराय ना हिना? सोबाते सिंह को अनिंग ते अनिंगा लांग बुंग कायम ना है नी। आधो की अनिया लेबु की पढ़े ते की होडोम होडोम लांग ते पढ़े ते की मुगम चोना थोंग होकी ते जुला तानो मुगम चोना थोंग होडोम लांग ते पढ़े ना जुगे जरूरी है, लेकिन विद्वान की अगामना है इनो जब तक लेबु अपन लांग ते उम कायम ना, अपन लांग बुंग उम कायम ना, उम मिडे उम लिखाए ला होकर आडिया एसांगा बारे जे लेबु की सोचाए ते की ला मान्य ते की हो जेगा उपकोंग ना पालने, लेकिन उघे ई होता नो अनिंग ते तमा सब पढ़े ते नहीं अनिंग पुरखा की को मैं पढ़े सीखो, लेकिन होकी आलोंग दुरांग बाखड़ी सब करायो की है नी हो जेगा अनिया खोते दाम की, लेकिन तमा अनिंग खोते बहुत सन तकनीक आई लिखाना जो सुइते निंग अनिंग ला अनिंग ते लिखाना चाहिए रो तमा जेगा तकनीक डेलते हो तकनीक बुंग जो अनिंग लांगते होते ओलना चाहिए ला बहुत मतलब बाहर अलेबु की वेर की अनिया गढ़ोते मु गोट की मैं रो एकदम गा अनिया लांगते उमे सोइते ला होकी कोशिश कराए कि नो सोइना सोइना कोशिश कराए कि ला अतु ते पढ़े ना को पढ़े गोट ना की, लेकिन जे गामना तरीका हो जे को मैं पाले ला हो जे गामना थोंग अनिंग ते होडोम तकनीक ते जो कामु ना होइना ला उबर लेखो कामु ना होइना। एक तो साहित्य जो लिखाना होइना, मतलब कविता कहानी जेगा गामते निंग बाखड़ी की। है नी। आलोंग की आलोंग को लिखाना गला किनिंग, लेकिन हो आलोंग ते तमाम लिखाना आलोंग नाला किनिंग अखड़ा हिनते उगे बिहा शादी किते आलोंग नाला किनिंग होजे की गा तमा रो तमगा समय जो जे स्थिति है होजे की डॉट कोन अनिंग ते कविता बाखड़ी की कहानी की रो आलोंग की लिखाना चाहिए। होगाय बुंगा अनिया जे साहित्य है होजे मुगम चोना। अच्छा, आपसे ते अनिया लांग ते लिखा ना ठोंग रिबलांग ना ठोंग बियार के सेंग आपसी हो में? अनिंग लांगते सोबाते सेंग जे मिटना आपसी फो की हो में से जे कोंगडोम ता लाओते नुआस करकेटा किया राव की किया करलुस करकेटा किया प्यारा करकेटा किया ओडो ओडो मतलब किया तमगा हुकड़ा लोडो अगर योए नहीं ला जुलियस बा किया पौलुस करकेटा किया जोआकिम डुंग डुंग किया कारोलिना मिंज आवना को हो की और कारोलिना मिंज आवना को निगा सांगते आओ की है नी। लेकिन होकर खड़िया पौधा ते मतलब जोर में सीखो रो होतेगा महा की ला होकर जो खड़िया बुंगा मिटना मारे यो खड़िया बुंगा होकर पढ़े की जो उगे बहुत सन की तमाजो डो आई की तन में जो डेलते की लिखा पढ़ी कराए ना थों साहित्य ते मामा ना थों डमते की। अच्छा, स्कूल किते खड़िया के पढ़ाई की आपसिप डुमसी ला अगर सरकार की कटी कुन ध्यान तेरे की ला कितने जुग लांग अंजोर ना पाले? शिक्षाविद जे गामते की हिंदी बु ला होकी अब चाहे मतलब विद्वान की जाए मैं लुरगर की जाए मैं होकी गामते की नो अनिया लांग मतलब मातृभाषा आयो वा कुंडुम ते जे चाहे आयो नुनु ते जे कायोम अनिंग सीखे तानिंग हो कायोम ते अगर अनिंग मुगम बढ़े नानिंग ला जुगे मज़बूत स्थिति ते आवना पालते निंग जहाँ ठाड़ो तेगा। लेकिन ई होइते इनो अनिंग तमा ओ ते को कायम तानिंग ओ ते जिघेगा अनिंग स्कूल डाम तानिंग ला होते अनिंग ते होडोम लांग पढ़े ना होइता ला होगा भी एकदम बाउंड्री होई गोटा हो बाउंड्री होती आमा लांग उती होडोमा लांग ला ओ जे ब्रेक जे होइता ला होकड़ा चलते अनिया जे पर्सनालिटी जे अनिया जे उपयो डोमना उपकोंग डोमना जे आई होजे मतलब पड़ुमगर रो बेस बोनेता ला हो चाडो अनिंग मुगम ती जो धुक धुकाय खोरता निंग रो मज़बूती से उमिंग उमनिंग महाता जहाँ का मुतेगा उमनिंग मुगम चलता ला स्कूल तेगा कम से कम पांचवा क्लास बोलता है अनिंग ते अपन लांगबुंग पढ़ेना चाहिए है नी। होकड़ा लोडो जगह पांचवा क्लास ते इना नो विद्वान की अगामना इन हो भेरे लेबू की अजे लूर बुद्धि वाला पर्सन हो जे इकुड जिनिस ते कोंगना थोंग मतलब खुला होता गामते किनो एकदम कोरा होता और होतेगा लेबू की जहाँ जे गा सीखे ना की होजे जिनकी भेर उमाई रिबे ला होजे की कुड़ु परियाते सिखाना चाहिए अनिंग ते लांग डा आनी एसांगा बारे जे गा ज़रूरी जिनिस है होजे की सिखाना चाहिए रो स्कूल ते होजेगा पढ़ाना चाहिए ताकि अनिंग अनी नदनी ते अनिंगा साहित्य ते अनिंगा झाड़ी जिनिस ते लांग डा ते हो बेरेगा कोंगेनिंग रो होकड़ा लोढो अनिंग ते होडोम जे लांग आई मतलब व्यवसायिक वाला जे लांग आई अंग्रेज़ी हिंदी होजे की होजे अनिंग ते मेसारना चाहिए पढ़ाई ते। अन्य लांग किती होडम होडम लांग किया जो योना से कटे के मेसाय कोसाय योतरमता। अच्छा, उजे अनिंग ते बन जाए ना ठंग एक ही करे ना है ना? बैर सब लोग किते धोना। बैर सब लोग किते। हाँ, बैर सब लोग किते धोना ज़रूरी है। उघेगा होइते इनो तमा अनिंग होडोम लंगबुंग पढ़े ते निंग रो अपन लंग ते रिप्ते रिप्ते निंग। है नी, जैसे सादरी नागपुरी अंग्रेज़ी सब कायम तानिंग रो होते मेसा गोते निंग। ला हो गए उम होना चाहिए मतलब अनिंग ते अपन लंग ते बंचाय ना थोंग ओकड़ा मेन जे जियो मई होजे बंचाय ना थोंग अनिंग ते अपन लंग ते बिल्कुल परपन लेखुट कायम ना चाहिए। तमगा नेडाते ani alang ki ते जुगा है अंजोर सी। अंजोर ना को अंजोर सी, लेकिन तेव जो उघे योना धामे को पता लाता नो अंजोर सी नोबो कहे नो, अगर स्कूल ते यो एनिंग ला स्कूल ते को अनिंग पढ़ाई अहां होइते। हाँ, है नी जुगे कुम हेते। जुगे उम होइते रो कितना कुणु की पढ़े ते की है नी, लेकिन हो जाएगा निंग मुगम योते निंग यूनिवर्सिटी ते विश्वविद्यालय ते योते निंग ला होती को पढ़ाई होते, लेकिन होते जो हो मतलब सेंगा लिखा कीगा पढ़े रोमते तोनमे ओडो बेर जो मैं लिखाते ला तोनमे सिलेबस हिनते ओडो तोनमे तोनमे जिनिस उम डेलते अनिया एसांगा बारेगा, अनिंगा लांगा बारे, अनिंगा नदनिया बारे ई जो हो गए उम डेलते, जबकि मुगम अनिंग दियोगा मुगम बढ़े नहीं ला हो जाए कि जो होते देना चाहिए। अनिया लांग डाते है मुगम डोना ठोंग अनिंग ते ई की कराय ना है ना। कामों को ढेर है। कामों को ढेर गई हाँ, योना को कुंगडम लिखाना रिबलांग ना की सब लिखे, लेकिन अमरा सोबाते सेंग को अनिंग ते अपन लंग बुंग कायम ना चाहिए है नी, कुड़ु किते ओ अते को एकदम कुड़ु की बुंग होडम लंग बुंग कायम नगाम चाहिए, अपन लंग बुंग कायम ना चाहिए। कुड़ु की बाहर चोना किला होडम की मतलब होडम ठाड़ोते चोना की होडम लेबू किया मोझिते डोकोना किला होडम लंग जो सीखे गोटना की, लेकिन अपन लंग को अपन ओतेगा कोई ना घड अपन लंग ते ओते को कायम नगा चाहिए। कुड़ु किते बेर की बाहर कामू ना चोल की मैं हो किते ओ एंगना चाहिए समय सिरे रो जेगा अनिया कायम किया अनिया गुठोंग किया होते चोना चाहिए। जैसे महाडोकलो की होता है नी, कौन सेल कौन घेर की अतोन में कौन सेल कौन घेर की अथोंग जो प्रोग्राम की होता ला होते जो कुणु किते डांगना चाहिए। असल को पोदा ते चोल कौन पोदा या अनिया कणाबो किया सॉरी डोको कौन हो की बुंग कायम ना है नी, होतेगा अनिंग ते ढेर जिनिस कुईता ला हो जे जो कराए नहीं रो लिखाना सोबाते जुग है तमाको कायम ना रो लिखाना बहुत जरूरी है। उजे रो उजे बेहर कराए झाड़ी तेगा कराए ना होइना मुडू मेने लिखाना से कोम होइना है नी ना झाड़ी तेगा उकड़ा तो बेरा खोते ई मतलब लू रही अकिल कुई सी की पुरखा ते आदि पोदाती ते अनिया ओ दूरा बोते ला हो जे की जो होते बेहर मतलब बेरा खोते ही होकरते हो जे मिटना चाहिए, उतुनना चाहिए। उतुनना चाहिए। ला अनिंग उ अन्य लांग रो डाते बनचानिंग ला अनिंग कुड़ो किति इघे मोकन मुगा मोल ना पालेनिंग। बहुत सन लेबू की गामते में नो अनिया कुड़ो की अपन लंग बुंग कायम ना की ला को मुगा मिघे चो ना की है नी, लेकिन अनिया जे विद्वान के की बुद्धिजीवी की जे होई की मैं होकी गामों की नो कुड़ो की जब तक अपन लंग बुंग उमय काम कायम ना उमय पढ़े ना हो जे उमय जहाँ जिनिस ते उतुने की उमय ला इघे डिठोप ना की उमय डिठोप ना ला को लुंज पुंज होई ना की है नी, ला होकी जे विकास गामते निंग नी हो जे उम होई ना पालते घट कुड़ू किते को अपन लांग ते धो ना गई अपन डाते धो ना गई उमय कोंगे नो आमा जे गोतरई है नी आम है की टेटे ला टेटे की आ भुई हरिया तु है की ई टेटे गोतरी घे बोने की है नी होजे की उमय कोंगे ला होजे कोनिया नदनी है के हो नदनी तेगा उमय कोंगे ला इघे होडम किते उतुने की है कराए कौन योना से कोंगना बहुत जरूरी है रो जब तक हम अपन नदनी ते अपन इतिहास ते उम कोंगेम अपन एसांग इतिहास ते उम कोंगेम ला मुघे आम दुनिया या जहाँ इतिहास ते का कोंग करेम मजबूत को उम बोने ना पाले घट अनी अकुड़ु किते अपन जिनिस ते धोना रो मुगम चोना हुईना। ला अनी लांग रो लांग डाते बंचाय नाठोंग अनिया। खड़िया एसांग जे सभा संगठन के की हो कि ई की काम कराई की? सोबाते महा को अनिया महा डोकलो आई, महा डोकलो समय सिरे है। जहाँ जहाँ जैसे स्कूल वाला, कॉलेज वाला, नियुक्ति वाला की हो जे की कायम डेलता ला होते हो पहल कदमी डोटते की, लेकिन सेंगा जे अनिया इंग तेला ता नो गीता चाड़ी कियाओ की अब कौम बोड़ी ला अनिया जे पुरखा लूर अकिल कियाओ की हो जे उतुन्ना वाला बेरजोम बोड़ी की ओगा वाला क्यों मैं उतुनते कुणु की जो अनिया कणाय बो किते बुढ़ा बुढ़ी किते उमाय ओंडोरते ला इघे कोंगे की है नी ला हो चाडो मोजी मोजी ते सेंग डोकलो की होइना ला की तुन में बेटा बेटी किया थोंग, स्कूलिया बेटा बेटी किया थोंग, लेकिन अब हो जे कि बहुत कम होएगा चलते ला कहनो होडोम होडोम ती लेबो की चल गाते में, जैसे हो कि जहाँ होडोम कैंप होइना ला होती चल गोटना की अपन ऐसांगा गुठोंगा थोंग उमे समय तेरते ला हो जे उम होइना चाहिए, लेकिन कोर्निस कराय डोमते इनो कुणु किते ओडो अपन लांगडा सीखे ना थोंग हो की ते जहाँ गा उतुन ना थोंग गुठोंग बैना कोर्निस कराय डोमते। साहित्य सभा की आई, साहित्य सभा की अपन अपन जेगा प्रॉब्लम होता लांग या सोरी डा या सोरी हो जे की योते की, लेकिन खास जे एक तो उमे दो की जे चलता की नी बाहर तिमु सीमेला हो की तेला तानी अकुड़ु की जो होती चोना किला उमे सीखे ना ला मुगम बढ़े ना थोंग हो की तेला तानो उजे कुंडा डिंगते की ओकी, लेकिन माँ आपा किते जो कोंगना चाहिए नो अपन लांग डाया चलतेगा आम जहाँ खोते तोमन सीडेम ला आमा कुड़ू हो खोते डाम गुड़ू हो जे को हम लामतेम गा आमा ते मुगम डाम गुड़ू हो गए लामतेम ला अगर हो गए लामडोम ताला एसांग ती को एंगना गा होइना ला तमा केनो अनिया मैगजीन की पत्रिका क्यूला की मुता, लेकिन होते कोर्निस कराय डोमते इनो कुड़ू किया थोंग जो लिखा डोम ना हो की ते जो मोटिवेशन कोई गुड़ू। हाँ, कोई गुड़ू गए। ला हो मैगजीन की पत्रिका जे उला मुतानिया हो की लिखा आपसे बेकी कुड़ू की ला अन्य अलंग डा अंजोर बढ़े चुना पाले ला अनिंग लांग डा लिखना टंग कुड़ू किते ई की करे नी ला हो की लिखना पाले की? कुड़ू किते गमना नो ई घे ई जिनिस ते लिखाना ई घे मतलब अब सिपना है नी ला होकी ते उछिना उम्बोड़ी जेगा होकी लिखाते की हो जे महालेबु किया मतलब जैसे अंबर गाही के बर ला अंबर कम से कम कुड़ू की ते आमा अम्बरा कॉलेज ते जी कुड़ू की मैं बेटी कुड़ू की बेटा कुड़ू की होकी ते गा में बर नु लिखाए बर ला होकी लिखा को नंबर ते ओबियोई की ला अंबर होकी ते उतुन्ना पालते बार नो खोते उघे होना चाहिए, उखोते उघे होना चाहिए, उघे लिखाए बार ला जुघे बेस होना, उघे गामना पालते बार आखोते छापा डोमना हो जे जो उतुन्ना पालते बार ला हो जे मतलब प्रोत्साहित कराए ना। पाल डोमना। पाल डोमना। अन्य लांग डा ते मुगम डोना ठंगानिंग तो डकिते जुकुर रे। सांगोन ना थोंको अनिंग ते सांगोट ना गाय है नी झाड़ीगा अनिंग तमा बीते महीना जुटे सिखो निंग होते सिमडाते जुटे सिखो निंग सब तिजा लेबु की डेल सिखो मैं सब स्टेट लेबु की डेल सिखो मैं अनिंगा एसांगा रो सब गा जुटे की मेरो गामो की मैं नो अनिंग ते मुगम बड़े ना तुंग मोइंग खोते को जुटे नागा होइना रो सोबा ठाड़ोते ई की कामू की होइते होजे एक दूसरे ते कोलता इना होइना यानी कोलो डोरना होइना कोलो डोरना से कायम जो ओडम डोमता ला आसाम वाला की ई कराए ते की हो जे उम कोंग डोमता, झारखंड वाला की कराए ते की हो जे उम कोंग डोमता, लेकिन अगर सब मोइंग गुठोंग से आवना की गामना थोंको आनी अखोते अखिल भारतीय खड़िया महासभा, लेकिन योना धावे हो जे पूरा पूरी को उम्बोड़ी है नी होते झारखंड आले बुकीगा जुग है मतलब कमिटे में, लेकिन। अगर अनिंग गामते निंग नु गोटा अनिया भारत रईच खड़िया लेबु किते होते देना चाहिए ला होघैगा अनिंग ते बायना जो हिना गुठो ला। तब अनिंग अनिंग एसांग आखो ते ई होइते ई दिक्कत किया इते मदद चाहिए होजे कि कायम ना पालेनिंग रो मुगम चोना पालेनिंग। अनिया उ झारखंड राज्य अलावा ओडो बाहर जे राको नहीं कि भारत देश ते ला होको लेल इघे से स्कूल किती शिक्षा की तेरना पालरम ना? जैसे नेपाल लिंग चोल सिकोई ला नेपाल ते अनिया लेबु किया अनिया एसांगा मोजिते पढ़ोई कोम बोड़ी एजुकेशन उम बोड़ी बहुत जुग है उम बोड़ी तमा तमा लेबु होते मैट्रिक की लिखाते की है नी। होगाएगा अनिंग योते निंग बर्मा ते है नी, चाहे बांग्लादेश ते ला होते जो लेबु की पढ़े ते की बांग्लादेश ते कामु गए इनो होते पढ़े ते की लेबु की, लेकिन लांगु मैं सोते ला हो जेगा तमगा जे तकनीक है नी। अनिया खोते एंड्रॉइड फोन आई अनिंग इंटरनेट बुंग जोड़े आई ला अनिंग हो माध्यम बुंग हो कीते उ गढ़ो उड़ीसा झारखंड को गढ़ो आई ला उत्ती गढ़ो लेबु किते कामुना होइना नो जहाँ ऑडियो विजुअल उघे बाय कोन हो किते उ जिनिस किते ओपखोंगना। ओपखोंगना है ना। जैसे audio visual bye के कोनन कोनन जे भी आलोंगा ई कुनु ये ई होकी तो भी होना है ना। बाखड़ी की जो कोनन कोनन जे बाखड़ी की अनिंगते बुढ़ा बुढ़ी की ओपडोना लाकी मैं हो गए बाखड़ी की बुंग कहनो होकी का को अनि मुंह लाइकी। है नी हो जे की इगामते की हो जे एनिमेशन लेख कराए को ना अनिंगते होते ओलना चाहिए। ला उ कोनन कोनन सेंगा जे बाखड़ी के ये होकी बुंग एकल अन्य लांग डा ते वंचाना निंग पालेनिंग नो तोन में जो कितना निंग ते जुकु रहे। तोन में जो? तोन में जो। तोन में जो। ला तोन में किती अनिंग ते इगे मध्य अनिंग ते रिब लांगना पड़े ना। अनिंग अजे तमा जे कुड़ू के तोन में कुड़ू की अकिनो अंग्रेजी हिंदी पढ़े ते की होकी आथोंग कटिक होडोम लेखुट बैना होइना कहनो होकी अजे माइंडसेट आई होजे होडोम लेखुट बैडोम गोटसी है नी होकी ते उम पता लाता नो अनिंग ई है के ई है के है नी ला होकी ते उतुन ना नो अनिंग ई है के नी है नी खड़िया लेबु है के निंग ला ई ना होडोम की आले खोडुम बड़ी निंग अनी सुनांग कुना इघे याई अनी आलोंग दुरंग इघे याई अनी ओपसो ओपोंगडोम ना ई अनी चिन्हा की होजे की होकीते उतुन ना। अनी जे बाहर बाखड़ी किया ई ला हो बाखड़ी किते अनी ते कुणो किया मोझी ते ओलना ई ला अनी हो जे ई घे करानिंग ला ओलना पालेनिंग। मिटना होइना लिखाना होइना। सिंगा जे बाखड़ी की। हाँ, लिखाना होइना होकीते ओपडोरना होइना आपको अनिंग जो को ओपनिंग ओपडोरते नी कुड़ू किते को ओपनिंग ओपडोरते। अच्छा मोबाइल ओपधो गोटते निंग टीवी अमुगाम ते डोपको गोटते निंग चाहे होडोम होडोम जिनिस की एबो ना थोंग तेर गोटते निंग लेकिन होकीते अनिंग जे बाखड़ी आई अनिंग जे ओंडोर से निंग होजे की ओपडोरना है नी होकी ओंडोरे की उघे उम्बो नो उघे उमाय ओंडोरे ओंडोरते की। हाँ लेकिन अनिंग अति तेजो होइना चाहिए। ला अनिंग ते उ अन्य लांग डाते बंचाय ना थोंग को अनिंग ते रिब लांग ना होइना सेंगा बायर बायर बाखड़ी किती उतोकन अनिंग ते लिखा के ओलना होइना ला अनिंग होजे कुड़ो किया मोजिते ओलेनिंग ला होकीती पढ़े ना ठोंग इघे अनिंग होकीते ओकोनेनिंग पढ़े ना ठोंग। होकी होडम जिनिस तो पढ़े तकीगा। होडम जिनिस तो पढ़े तकी लेकिन अनिया लांग तो पढ़े ना ठोंग होकीते इघे ओलेनिंग। पढ़े ना की होकीते उतुन ना होइना है नी होकीते उतुन ना होइना नो होते ई है जैसे पंचतंत्र या कहानी किते होकी पढ़े तकी होघाएगा अनिया जो कहानी है ला होजे होकीते उतुन ना नो उते उघाए गाम कोन है नी अनिंगते उबर लेखुड अकामु करानो है ना। नो हिंदी बुंग जो होकिते उतुन्ना हुइना रो अनिया लांग बुंग जो हुइना रो होकिते आलोंग है नी आलोंग कोन उतुन्ना नो इघे आलोंग ना लाकी मैं कोन्थे डारे की ला कोन्थे डिघे इघे यारे की इघे साड़ा ओंडोरो है नी बुआंग चोल की ला इघे बुआंग पारो की होजे की होकिते उतुने ला इंटरेस्टिंग बायना इंटरेस्टिंग खुआ इगा है नी लेकिन होते होजे होकी होकी अले खुटगा। अच्छा अनिंग उ झाड़ी कायम किति कोंगो अनिंग ला मुसगा ठोंग हेमनेगा झाड़ी तेगा। हाँ जोहार जोहार।